बेटा अब संसार में तो नहीं रहले। हरिनिया गुरु महाराज कहैया, हे हरिया, बेटा के मुंडी चोड़ा ललक हरिनिया। आ बेटा के मुड़ी देख देख के हरिनिया जीवन भर कांत से नहीं तो बेटा के मुंडी के उखड़ी में कूट के आ मांस में मिला धर। आ हरिनिया के बामा टांग से लगा धर, तुरंत मधु मांस सींच के रेडी भा जेता। बेटा के मुंडियों के कल के कुटेले स्वामी। हाँ, आ कूट के मधु मांस में मिला दियो। आ से नहीं तो जल्दी करियो, नहीं तो गुरु महाराज द्वार पर से चल जेते। ठीक छै सामने, हम बेटा के मुंडी जाय छै लाबै ले। ठीक छै, जल्दी से ना कुटी दियो, तब तक हम आँच लगाबै छी। आगे चल दिशा लबन हरिया, बेटा केरा मुंडी हिलाबियौ। खाना लाए भो आए और या भगवान हो कहन भागिन माछियई किया सुबह समर पोस के बेटा के पीर कुटे छी। आहो तो रे ओ माता हो ठाकुर जी, ए हो तोरे असुमय रखे। ए हो कुटी हो बेटा के हो। ए ये मुंडी। हाँ। हे हो बाबा। अच्छा। इतना पटनापुर में जतेक बांस कोड़ो रहे बाबा, हाँ हाँ सब वही मधुमांस में लगा दिलिए, लेकिन मधुमांस चीज है नहीं है बाबा। ए हरिया। हाँ महाराज। तू छल करे छ हमरा से? नहीं महाराज, अपने से कोई छल नहीं करी छी परमात्मा। कोई छल नहीं करे छ? नहीं महाराज। बेटा के मुंडी चोरा के हरिनिया कोठी पकड़ रख देलका। बुझले कि बाबा खा का देख देख के हरिनिया खा नहीं खाती, सत्यानाश तोहर भए जेतौ। नहीं ए महाराज। हरिया से बाबा, अपने जे काम में हाजिर छी हम बाबा। जे उ मुड़ी नुका के राखलक, हाँ। ओहि मुड़ी के उखड़ी में कूट के मिला दिया, हरिनिया कहियो हाँ। आ टांग लगा देले दे बमा हाथ टांग। हाँ। आ तू हाथ से कहियो लारिया, आ देखियो तुरंत मधुमांसी के तैयार भए जाइ छै। ठीक छे महाराज। हरिया। हाँ महाराज। जल्दी करो, जल्दी करो से। करत छे महाराज। हे हरिनिया। रज्जू। भगवान। हाय कहाँ गेला किया न भाईना, संत के हो रिनिया है हमारो, ऐ हदूलरी है हरिया है आगा नजदीक। हे हरिनिया। की अपने कहलकै? बेटा के मुंडी चोरा ले लिए है। स्वामी, खड़ा हो गयो पहले। हे हरिनिया, तू बेटा के मुंडी चोरा ले लो है।